अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबी उम्मी व आलिहि व बारिक व सल्लिम अदद कुल्लि मालूमिन लक दाइमन अबदा अम्मा बअदु फअऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम व इज़ा सअलक इबादी अन्नी फइन्नी क़रीब व क़ाल अल्लाहु तबारक व तआला अम्मन युजीबुल मुस्तर्र इज़ा दआहु व यक्शिफु सूअ सदक़ल्लाहुल अलियुल अज़ीम। कुछ सालन का कोट अदू में तमाम खानकाउन जा बुजुर्ग होंदा आहिनि, इज्तिमा होंदो आहे। साहिब दावत मुनाज़िर इस्लाम अल्लामा दोस्त साहब कुरैशी रहमतुल्लाह अलैह जो साहिबजादो मुफ्ती ऐं मुनाज़िर मौलाना मोहम्मद उमर साहब दामद बरकातुहुम आलिया। पोइ जॾहिं दुआ जो वक़्तु थींदो आहे उहो चवंदो आहे त जेसि ताईं सभु वेहंदो न हिकिड़ो बीठो हूंदो त दुआ शुरू न थींदी। हिन करे त सभु आया हूं दुआ जे लाइ। या एडी तकलीफ मुशक्कत खर्च करे पहुता हूं त अल्लाह रब्बुल इज्जत वट कह जो अमल कबूल पवे थो। तंहिंजे करे असुल मगज़ दुआ है, दुआ जे लाइ एहतमाम कयो वियो आहे। इन जे करे मां साथियुनि खे गुज़ारिश कंदुसि त जेसि ताईं हिकिड़ो साथी भी बीठो हूंदो त मां ॻाल्हाईंदो हलंदुसि, दुआ न शुरू कंदुसि। मां ॻाल्हाईंदो हलंदुसि, दुआ न शुरू कंदुसि। तंहिंजे करे तव्हां महिरबाननि खे अर्ज़ु आहे तव्हां वेहो ऐं सभिनी जा मसाइल आहिनि, सभिनी जा सीना भरिया पिया आहिनि। तव्हांखे हिकिड़ो मुख़्तसर अर्ज़ु करे वञा। अल्हम्दुलिल्लाह हज़रत साईं ज़बीहुल्लाह साहब जन दामद बरकातुहुम आलिया ही हिते दरगाह हाले जी शरीफ जो गुलदस्तो पेश कयो आहे ऐं उन सां गॾोगॾु हिते साईं रुशदुल्लाह साहब दामद बरकातुहुम आलिया ऐं साईं मोहम्मद उस्मान हाले जवी दामद बरकातुहुम आलिया इहे सभु गॾिजी करे शाख हाले जी शरीफ जो मंबा ऐं मकसद ऐं खुशबू खणी करे तहांजे जिले में आया आहिनि ऐं उन खुशबू के अवां महसूस करण खणण हिते आया हो। यानी दरगाह शरीफ ते हर माण्हू मसाइल खणी करे पहुचंदो हो, दुआ तावीज़ वठंदो हो, अल्लाह से उन जे असबाबन में आसानी पैदा फरमाईंदो हो। एड़े नमूने सां जिले खैरपुर के अंदर मोहतरम साईं मोहम्मद जाबिर साहब हमादी ताजुल मदारिस हमादिया जो उन्वान से, कारी खलील अहमद साहब रियाजुल उलूम हमादिया जो उन्वान से, खैरुल मदारिस हमादिया खैरपुर के उन्वान से अल्हम्दुलिल्लाह उतों जी तरतीब हिन साल सेरोज़ा रखी वई। उन सेरोज़ा जी तरतीब ये हुई त जुमे जे ॾींहुं बाद नमाज असर दुरूद शरीफ ऐं उन दुरूद शरीफ जो इफ्तिताह सैयद सिराज अहमद शाह अमरोटी दामद बरकातुहुम आलिया ॾाढा मुर्शिद सज्जादा नशीन उन्हनि फरमाई ऐं उन्हनि सां गॾु वेठल असांजे मुर्शिद मुवहिदीन हज़रत अक़दस साईं अब्दुल क़य्यूम हाले जवी दामद बरकातुहुम आलिया वेठा रहिया। उन्हनि जे दुआउनि सां असर ऐं मगरिब जे विच में दुरूद शरीफ थियो। उन दुरूद शरीफ का बाद में जिक्र जहरी थियो, जिक्र जहरी का बाद में आयत करीमा जो विर्द थियो। उन खां पोइ बयान इस्लाही थियो, 9:15 बजे नमाज थी। उन खां बाद में तरतीब रखी वई त जेके दोस्त रोज़ो रखनि ऐं मस्जिद शरीफ में रहण जी शौक़ रखनि त उन्हनि जी तरतीब इहा रखी वई 3 बजे उन्हनि खे सहरी जो इंतज़ाम भी थींदो ऐं तहज्जुद पढ़ायो वेंदो। उन खां बाद सुबह जी नमाज ताईं पंहिंजा विर्द वज़ीफ़ा पढ़नि। सुबह जी नमाज खां बाद में ऐं असां अल्हम्दुलिल्लाह नूर चशमुल फज़ुल्लाह साहब दर्स क़ुरान ॾिनो। उन खां बाद इशराक थी करे 2-4 कलाक आराम जे लाइ ॾिना विया। वरी 10 बजे उथाए करे उन्हनि खे नमाज चाश अदा कराई वई। उन सां गॾु ख़ुतबात हाले जवी जो दर्स ॾिनो वियो।
उन खां बाद में 1 बजे सातन के सलात तस्बीह नमाज जो उन्वान दई करे इनफरादी तौर ते सलात तस्बीह पढ़ाई वई। नमाज ज़ोहर तई इनफरादी अमल करे बाद नमाज ज़ोहर उते दर्श हदीस बयान जो मुफ्ती अब्दुल शहीद साहब नक्शबंदी ए खलीफे मजाज हजरत वालिद मोहतरम नव्वरल्लाह मरकदहू उन खां बाद में तिलावत कलाम पाक थी। तिलावत कलाम पाक खां बाद में नमाज जा मसाइल पाकाई जा मसाइल उन खां बाद में मिशकात शरीफ जो दर्श हदीस दिनो वियो। असर नमाज ताई यो सिलसिलो खत्म करे असर नमाज खां बाद बेडी यानी 9 मुहर्रम जे ॾींहुं वरी यो असर खां मगरिब ताई दुरूद शरीफ जो इख्तिताम ते सैयद अहमद शाह दामत बरकातुहुल आलिया बयान कयो। नमाज मगरिब हजरत सही तस्वीर बेरवी हजरत सही अब्दुल मुजीब कुरैशी दामत बरकातुहुल आलिया नमाज पढ़ाई। नमाज पढ़ाइण खां पोइ इस्लाही बयान फरमायो। उन खां बाद में जिक्र जारी जो 9:15 बजे नमाज थी वई। उन खां पोइ सागी तरतीब ते 3 बजे दोस्तन के उठाए करे तंहिं में अल्हम्दुलिल्लाह अंदाज़ो सुबुह मां ॾिठो त 20-25 को मथे दोस्त हेड़ी शिद्दत गर्मी में रोज़े जो एहतमाम करन पिया ऐं रोज़ो रखी करे पंहिंजी मामूलात के जारी रखियो। इहा मामूलात हलंदी इंशाअल्लाह ताला। अज बाद नमाज असर जी दुरूद शरीफ जी महफिल थींदी त बयान सही मौलाना अब्दुल्ला साहब जरात ओड़ वारन दामत बरकातुहुल आलिया जो थींदो। उन खां बाद बाईजी शरीफ जा मौलाना सुबहतुल्लाह साहब बाईजी शरीफ वारा ऐं थरे चाणी शरीफ खां साईं मोहम्मद ताहिर शेख साहब जन ऐं साईं दादा अब्दुल्ला महर साहब सुमरानी शरीफ को तमाम सज्जादा नशीन उन्हनि जा बयानात थींदा। आखिर में हजरत साईं अब्दुल क़य्यूम हाले जवी दामत बरकातुहुल आलिया जो 10 बजे इख्तितामी दुआ ऐं इशा जी नमाज थींदी। यो हिन करे बुधायो से त जेको असा के अमानत हजरत से हमादुल्लाह रहमतुल्लाह अलैह के हजरत से अमरोटी रहमतुल्लाह अलैह दई विया उआ हजरत से हमादुल्लाह रहमतुल्लाह अलैह पंहिंजी अमानत पंहिंजे साहिबजादन हाफिज महमूद असद रहमतुल्लाह अलैह के उन्हनि हजरत वालिद मोहतरम साईं अब्दुल समद हाले जवी नव्वरल्लाह मरकदहू के साईं अब्दुल समद साहब पंहिंजे इन फयूजात के आम तरतीब ॾियण जे लाइ कंहिं ख़ासि शइ जी निशानदी न कई। सभिनी के इदारा दीनी इदारा ॾिनो। हाले जी शरीफ ऐं अमरोड शरीफ जे पैगाम के पूरे पाकिस्तान ऐं दुनिया में फैलाइण जी कोशिश करे ऐं बिज वधाए विया जंहिंजो मिसाल मां तव्हांखे ॾिनो। 5 इदारा तव्हांजे ज़िला घोटकी जे अंदर 4-5 इदारा खैरपुर जे अंदर ऐं मुख्तलिफ अल्हम्दुलिल्लाह जाम शोरे जे अंदर भी अन करीब अहिड़ो प्रोग्राम मुरतब थे पियो जे उते भी 3-4 इदारन जो हमादिया ऐं हाले जी शरीफ जे अफरादन जो इंतखाब करणो आहे। पूरी सिंध जे अंदर हाले जी शरीफ जा फर्द ये उए हिजरत करन जे सहाबा किराम रिजवानुल्लाह अलैहिम अजमईन हिजरत करे मक्कतुल मुकर्रमा मदीनतुल मुनव्वरा के पांजे दीनी दावती तबलीग के छड़े करे असा जे सिंध महबूब गोठ में ऐं मुख्तलिफ इलाकन में सहाबा किराम रिजवानुल्लाह अलैहिम जो मज़ारात हैं त आइंदा नस्ल असा जे हाले जी शरीफ जे कब्रन के पूरे सिंध में दिसदा इंशाअल्लाह अल अजीज। एमा अर्ज कयो पहिरों भी त तहां वेहो तमा दुआ शुरू कया। असल मगज दुआ है हे सिर्फ मैं तहां वेहण जे लाइ गाल कई। मुझो मकसद या गालियों कोन हुयूं। मुझो मकसद को बियो हुयो ऐं उन जे करे वक्त जी किल्लत है तंहिंजे करे मां अर्ज कंदम मोहतरम तहां वेहो। दुआ जेकी कबूल थींदी माज़ूरन जी थींदी नंढड़न ॿारन जी थींदी। दुआ कबूल थींदी अच्छी दाढ़ी वारन जी थींदी। दुआ कबूल थींदी जेको दर्द सा दिल में जंहिंखे दावत भी कोन्हे बुधी करे आयो आ खालिसतन अल्लाह खातिर आयो आ उन हिकड़े जी दुआ जे करे तहां ऐं असां भी फल खणी निकरदासीं। हजरत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम भी लश्कर वठी अल्लाह जी दरबार में पहुतो। सही बरसात पवे रब सही चो सेकड़ो फलाणो गुनाहगार आ इन जे करे दुआ तुंहिंजी मूसा अलैहिस्सलाम कबूल नथा कयो। हजरत मूसा अलैहिस्सलाम ऐलान फरमायो चाहे तो बाबा वो गुनाहगार हेड़े बारो न करे हुन दिल जो दिल में अल्लाह रब्बुल इज्जत के चयो रब हेतरो वक्त मुखे ख्वार न कयो
तू सतारो तू ढकियो ही हाने भी मुखे ढक सतारियत वारी चादर सां त रब साईं मींह वसाए ॾिनो त हज़रत मूसा अला नबीना व अलैहिस्सलातु व तस्लीम अर्ज़ कयो साईं को माण्हू उथियो त कोने मजमा मां ऐं बरसात अची वई अल्लाह से फरमायुसि बाने ऐं मुंहिंजे विच में सुलह थी वियो ठाह थी वियो उन ठाह जे सबब में तव्हां सभिनी खे बरसात जी नेमत सां अता कयूं था त मुंहिंजा दोस्तो दुआ जो एहतमाम कयो वञे सब तहां 3 दफा अस्तगफिरुल्लाह रब्बी मिन कुल्लि ज़ंबिन व अतूबु इलैहि पढ़ो अस्तगफिरुल्लाह रब्बी मिन कुल्लि ज़ंबिन व अतूबु इलैहि अस्तगफिरुल्लाह रब्बी मिन कुल्लि ज़ंबिन व अतूबु इलैहि अस्तगफिरुल्लाह रब्बी मिन कुल्लि ज़ंबिन व अतूबु इलैहि सुब्हानल्लाह वल्हम्दुलिल्लाह व ला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु अकबर वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलील अज़ीम दुआ सभिनी जे लाइ असां घुरंदासीं ऐं जिन दोस्तनि नाला खणी चयो आहे मुमकिन आहे मां कमज़ोर इंसान आहियां ऐं मां नाला उन्हनि जा नथो खणी सघां के दोस्त वीचारा चई न सघिया आहिनि लेकिन उन्हनि जा दिलनि जा आड़ा हड़नि था छो जे हर रोज़ असां वटि इहे माण्हू वीचारा दाहूं खणी अचनि था जंहिंजे करे असांखे अहिड़ा इज्तिमा मुनाक़िद करणा पवनि था तव्हां त असां सभिनी जी सदा इहा थिए असांजे घरनि में नफ़रतूं अची वयूं आहिनि औलाद नाफ़रमान थी वई आहे उहा मोहब्बत में फिज़ा क़ाइम थी वञे असांजे घरनि में बीमारी अची वई आहे अल्लाह से उहा शफ़ा अता फरमाए असांजे घरनि में तसव्वुर अची वियो आहे त जादू आहे जिन आहे कारो इल्म आहे उन खां असांजा घर सफ़ा थी वञनि असांजे महल में इहा शिकायतूं आहिनि से पाड़े वारा पाण में हिक ॿिए सां ठहनि कोन था खसीस खसीस ॻाल्हि ते जहिड़ो आहे उन मोहब्बत खे फिज़ा में तब्दील करणो आहे इहा सभु दुआऊं रिज़्क़ में बरकत गूंदे सूंदे बेबरकती पई आहे थी अल्लाह से रहम करे इन महांगाई के इन बदअमनी के ये सब शयूं असांजो पंहिंजो अमल आहिनि जंहिंखे अल्लाह से फरमायो दारुल फसादु फिल बर्रि वल बहर बिमा कसबत ऐदिन नास हे जो खुशकी ते या समुंड में अजाब जो सूरतूं आहिनि तकलीफ़ुनि जो सूरतूं आहिनि इहे तव्हांजा अमल आहिनि वमा असाबकुम मिन मुसीबत फबिमा कसबत ऐदिन नास जेके भी तव्हांखे तकलीफ़ पहुचे थी उन तकलीफ़ जो कारण तव्हां पाण आहियो तव्हांजा अमल आहिनि तंहिंजे करे असां उन्हनि अमलनि जी तौबा ऐं इस्तिग़फ़ार करण जे लाइ गॾु थिया हूं दुआ घुरूं था लेकिन जंहिं माण्हू खे जेको दर्द आहे उहो पंहिंजे दर्द सां जहिड़ी दुआ घुरंदो मूंखे यकीन आहे अल्लाह सभिनी जी दुआयूं पंहिंजे मक़सदनि वारियूं कामयाब करे वेंदो सिर्फ़ मां पंहिंजे गुनाहनि जो इक़रार कंदे अल्लाह खे अर्ज़ कंदो वेंदुसि तव्हां पंहिंजी दिलनि में पंहिंजा पंहिंजा मक़सद बयान करे अल्लाह रब्बुल इज़्ज़त खे मनाईंदा बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व आलिहि व बारिक व सल्लिम अदद कुल्लि मालूमिन लक दाइमन अबदा بسم الله الرحمن الرحيم الحمد لله رب العالمين الرحمن الرحيم مالك يوم الدين إياك نعبد وإياك نستعين اهدنا الصراط المستقيم صراط الذين أنعمت عليهم غير المغضوب عليهم ولا الضالين آمين شهد الله أنه لا إله إلا هو والملائكة وأولو العلم قائما بالقسط لا إله إلا هو العزيز الحكيم إن الدين عند الله الإسلام يا الله يا رحمن يا رحيم يا هو يا أحد يا صمد يا حي يا قيوم يا بديع السماوات والأرض يا ذا الجلال والإكرام يا أرحم الراحمين يا خبير يا كبير يا بصير يا سميع يا رحيم يا حكيم يا حليم يا كريم يا لطيف يا عليم يا واسع يا مجيد يا حميد يا عزيز يا عظيم يا قادر يا نافع يا الله برحمتك أستغيث يا حي يا قيوم يا ذا الجلال والإكرام اللهم يا ودود يا ودود يا ذو العرش المجيد يا مبدئ يا معيد يا فعال لما يريد أسألك بنور وجهك الذي ملا أركان عرشك أسألك بقدرتك التي قدرت بها على جميع خلقك أسألك برحمتك التي وسعت كل شيء لا إله إلا أنت يا مغيث أغثنا يا مغيث أغثنا يا مغيث أغثنا मुझा रब से सुबह को मटी जेकी तिलावत कलाम पाक कई वई विरद वज़ाइफ पढ़ा विया दुरूद शरीफ पढ़ियो वियो आयत करीमा थी वई कुरान पाक जी मजलिस थींदियूं रहियूं अल्लाह इन जे सदके असां सभिनी जा हिन गर्मी में आया हूं तो को पंहिंजा गुनाह माफ़ फरमा असांजा कबीरा सगीरा गुनाह माफ़ फरमा उहे जानी वाणी क्या था या खिल ऐं भोग में क्या था
उहे असां के याद आहिनि या असां खां विसरियल आहिनि। असां इन्हनि सभिनी के गुनाह ऐं गुमराही समझी करे माफ़ी था घुरूं, बख़्शिश था घुरूं, तौबा था कयूं। अस्तग़फिरुल्लाह रब्बी मिन कुल्लि ज़ंबि व अतूबु इलैहि। या इलाहल आलमीन, असां जी तौबा के कबूल कंदे हिदायत जा रस्ता आसान फरमा, सिरात मुस्तकीम ते हलण जी तौफीक अता फरमा, नमाज जो पाबंद बना, कुरान पाक जी तिलावत नसीब फरमा, पंहिंजे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन सां सच्चो ताल्लुक ऐं मोहब्बत ऐं इत्तिबा नसीब फरमा। या इलाहल आलमीन, असां सभिनी खे उलमाए हक़ सां दिली जानी माली ज़ाहिरी ताल्लुक नसीब फरमा ऐं असां के पंहिंजे मशाइख़ इज़ाम सां सही ताल्लुक ऐं निस्बत कायम करण जी तौफीक अता फरमा। या इलाहल आलमीन, असां सभिनी के हिन हेड़ी शिद्दत गर्मी महसूस इहा नथा करे सघूं। तुंहिंजो क़यामत जो मंज़र त अजीब आहे, जेको सिज हिन वक़्तु केतिरनि करोड़नि ऐं लखनि मैलनि जेतिरो परे आहे, उन जी गर्मी नथा सही सघूं। मुंहिंजा रब, क़यामत जे ॾींहुं जेको नेज़े बराबर हूंदो, ज़मीन ततल हूंदी, केरु बर्दाश्त कंदो? रब रहम रब इग़फिर वरहम व अंत ख़ैरुर राहिमीन। रब इग़फिर वरहम व अंत ख़ैरुर राहिमीन। रब इग़फिर वरहम व अंत ख़ैरुर राहिमीन। मुंहिंजा रब से हिते त इंतज़ाम भी करे सघूं था, उते केरु इंतज़ाम असांजो कंदो? इन असां इंतज़ाम जे करण जे लाइ सभु गॾु थिया हूं। असांजी तौबा के क़बूल फरमा, असांखे क़ुरान सां मोहब्बत नसीब फरमा, क़ुरान शरीफ़ असांजो सिफ़ारिशी बणिजे, क़ुरान शरीफ़ असांजे लाइ सायो बणिजे, अर्श अज़ीम जो सायो क़यामत जे ॾींहुं असांखे नसीब फरमा। असांखे पंहिंजे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां सच्चो ताल्लुक ऐं मोहब्बत ऐं इत्तिबा नसीब फरमा। क़यामत जे ॾींहुं जी असांखे क़यामत जी गर्मी असर न करे, उन्हनि जे हथनि मुबारकनि सां हौज़ कौसर नसीब फरमा, उन्हनि जी सिफ़ारिश नसीब फरमा। मुंहिंजा रब साईं, सभु असां उन्हनि जा उम्मती आहियूं, उन्हनि जे सदके, हिन अमाल जे सदके, तूं पंहिंजे नालनि मुबारकनि जे सदके असां सभिनी जे मथां रहम जो फ़ैसिलो फरमा। सभु असां मोहताज हूं, सभु कमज़ोर हूं। रब, असां सभिनी जे रिज़्क़ हलाल फ़सल ज़ंदे वापार में बरकत अता फरमा। सभिनी जे घरनि में क़ुरान ऐं नमाज़ सां मोहब्बत नसीब फरमा। असांजे अमड़नि ऐं अजड़नि खे क़ुरान सां निस्बत ऐं ताल्लुक पैदा फरमा। अल्लाह से उन्हनि खे पंजड़े बचड़नि सां मोहब्बत नसीब फरमा ऐं उन्हनि जे पंहिंजे वॾड़नि जे अदब ऐं एहतराम जी तौफ़ीक़ अता फरमा। या इलाहल आलमीन, असां सभिनी जे इज़्ज़तुनि में भी बरकत अता फरमा, अमलन सालिहन में भी बरकत अता फरमा। या इलाहल आलमीन, असां सभिनी जूं जेके भी परेशानियूं असां दिलनि में खणी आया हूं, हेड़ी गर्मी में जेको बर्दाश्त नथा करे सघूं, एसियुनि में वेहण वारा, पखनि ते वेहण वारा, वणनि जी छांव में वेहण वारा, रब उस ते त तूं कोन वेहाए तो तुंहिंजूं नेमतूं इहे उन वेहण वारा जे गॾु थिया हूं त रब तोखां सुवाल करण जे लाइ वेठा हूं। हर असांजे शख़्स उन जो सुवाल क़बूल ऐं मंज़ूर फरमा जेको दिल में रखे थो। तूं इन अल्लाह अलीमुम बिज़ाति सुदूर आहे, तोखे असां सभिनी जे राज़नि जी भी ख़बर आहे। तूं इन अल्लाह अला कुल्लि शैइन क़दीर आहे, तोखे ताक़त भी आहे, तूं कमज़ोर न आहे। रब से सभिनी जा सुवाल ॿुधी करे हिक घड़ी में क़बूल करे, तोखां को पुछण वारो भी कोन्हे। ला युसअलु अम्मा यफ़अल व हुम युसअलून, तूं सभु कंहिंखो पुछा करे सघें थो, तोखां कोई पुछा करण वारो न आहे। असांजा जाइज़ मक़सद पूरा फरमा, हर परेशानी ऐं मुश्किल के आसान फरमा। शरीरनि जे शर, हासिदनि जे हसद खां असांजे ईमान जी, दीन जी, जान जी, माल जी, बचड़नि जी, सामान जी हिफ़ाज़त फरमा। या इलाहल आलमीन, जेके वीचारा बीमार पिया आहिनि, अल्लाह उन्हनि जे मथां रहम फरमा। मुंहिंजा रब उन्हनि ते रहम फरमा, अहिड़ी मुहताजी जी ज़िंदगी खां बचा, उन्हनि खे शफ़ाए कामिला नसीब फरमा। मुंहिंजा रब साईं, जेके कर्ज़नि में परेशान आहिनि, अल्लाह से पंहिंजे बचड़नि खाराइण में परेशान हूं, कर्ज़नि जा इहे बार, अल्लाह से उन्हनि में आज़ादी अता फरमा, कर्ज़नि को निजात अता फरमा। वरी सूद असांजे मुल्क में काहे पियो, अल्लाह से उन में फाथल ज़ंजीरनि वांगुरु ॿधा पिया हूं। मुंहिंजा रब, इन सूद खां असां सभिनी खे नूर सदको बचा, असांखे आज़ाद फरमा। मुंहिंजा रब से असां जेके हाज़िरीन आहियूं,
इनन ते भी रहम फरमा जेके तमाम उम्मत मुस्लिमा जाथे भी आहे अल्लाह से सबनी जे मतो ये रहमत जा फैसला फरमा या इलाहुल आलमीन असा जे मुसलमान मजलूमन गज़ा फ़लस्तीन ए तमाम मुस्लिम ममालिक में जेतरा मुसलमान बेचारा कमजोर हैं या शहीद थी चुका हैं उनन जा दर्जा बुलंद फरमा जेके खाइण ए पीण जे ला मोहताज थी पिया अल्लाह उनन जी मदद फरमा तू खाराइण वारो तू खाराइन तू पियाइण वारो तू पियाइन पानी तुझे हथ में खादो खुराक तुझे हथ में फसल अंब बाग तुझे हथ में रब उनन सबनी के खारा उनन जे सदके असा के भी खारा मोजा रब तू फरिश्तो मोकलियो अले इंसान हुयो जे अजी करे का हैयत उन में बेचारे में न हुई दिसण में तो हिकड़ो ही आम मानू हो चए त साईं दुआ गुर जुमे दी अल्लाह से तमाम मुसलमानन जो खात्मो बिल खैर कलमे सा नसीब फरमा उनजे उन सवाल के कबूल फरमाई दे अल्लाह असा सबनी जो ईमान असा खात्मो फरमाई जाए असा सबनी जी सकरात के आसान फरमाई जाए मोजा रब साईं असा सबनी जी परेशानिन के दूर फरमाई जाए अल्लाह से असा सबनी के मोहताजी को बचाए जाए मोजा रब साईं जेके बे औलाद हैं उनन के नेक सालेह औलाद अता फरमा फरमा बरदार अता फरमाएन जेकी वणन को पो सदका जारियो जो सबब बनाएन मोजा रब साईं जेके रिश्ता इंतजार में रब से उनन जे ला मोहब्बत वारा ए इज्जत करण वारा रिश्ता अता फरमा अल्लाह से रिश्तन में आसानी पैदा फरमा रुठल रिश्तन के मोहब्बत सा गड रहने की तौफीक अता फरमा मोजा रब से शैतान बिनन खानदानन के बरगिलाए तो अल्लाह से तुझी नुसरत तुझी मदद हुंदी त रब से ये बई खानदान मोहब्बत में तब्दील थी सकिदा तू इनन के मोहब्बत सा गड हलन की तौफीक अता फरमा या इलाहुल आलमीन असा जे इदारन के ता क़यामत आबाद फरमा या इलाहुल आलमीन जेतरा भी साईं जा मदरसा बचड़ा कुरान पढ़न था या बेन मदरसन में कुरान पढ़न था अल्लाह से उनन के कुरान जो इल्म नफे वारो अता फरमा उस्तादन जी मेहनत के कबूल फरमा खादमन जी खिदमत के कबूल फरमा मुआविनीन ए मुखय्यर हजरात जे इन खैर के कबूल फरमाई दे उनन जे रिज़्क में भी बरकत अता फरमा उनन जी औलाद के भी नेक सालिह फरमा बरदार रखन जो ठार बना या इलाहुल आलमीन जेतनु असा जे मसाजिद ए मदारिस जो जरूरतू हैं मोजा रब वो भी तू पूरी फरमा पंजे गैबी खजाने में जो अता फरमा सबनी के देण वारो तू आहे तू पंजे मोमिनन के पंजे उलमा के पंजे दीन जे कम करण वारन के दरन ते वणन जे बजा तू कादरे मुतलक आहे सबनी के पंजी जाय ते घर में रिज़्क अता फरमा सबनी जा मसाइल आसान फरमा मसाजिद ए मदारिस जी हिफाजत फरमा मोजा रब साईं खुसूसन असा वट जेकी बदअमनी जो फैला थी हो रोज बरोज असा जे गुनाहन जे करे वधी रही है अल्लाह असा जी तौबा के कबूल कंदे बदअमनी के अमन में तब्दील फरमा मोजा रब साईं बदअमनी के अमन में तब्दील फरमा उलमा मेहनत करे रहा हैं अल्लाह से इनन जी मेहनत के सजायो फरमा अल्लाह से कई मल इजलास कराइन था के मल जरगा कराइन था के मल धरना दिन था सब है ना अवाम जे ला नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी उम्मत जे ला इन उम्मत जे मतो रब तू रहम फरमा इन बदअमनी के अमन में तब्दील फरमा एक बेटे जे के नाहक केस हैं अल्लाह से मोहब्बत में तब्दील करे केस खत्म फरमा मोजा रब से जे के बेचारा नाहक जेलन में पियाइन उनन के आजादी अता फरमा मोजा रब से जे के फैसलन ए सुलहन में नथा अचन उनन के हिदायत फरमा वो फैसले ए सुलहन ते आमाद नी करे मोहब्बत वाली फिदा कायम फरमा या इलाहुल आलमीन जेतरा असा जा मुसलमान मर्द हैं औरतों ए असा जा असातिज़ा किराम ए मुर्शिद हजरात मुतअल्लिकीन मुतहब्बीन मुतवस्सिलीन जेतरा भी तो वट पहुंची चुका हैं सबनी जी कब्रन के कुशादो फरमा सबनी जी कब्रन के रोशन फरमा सबनी जी कब्रन के थदो फरमा अल्लाह से उनन जो मतो रहम जो फैसलो फरमा उनन जी मग़फ़िरत जो मामलो फरमा उनन के जन्नत जो खादो नसीब फरमा उनन जी कब्रन के जन्नत जे बागन में जो बाग बना उनन जी दर्जात जी बुलंदी फरमा अल्लाहुम्मा रब्बना इग़फ़िर लना व लिइख़वानिना अल्लज़ीना सबक़ूना बिल ईमान व ला तजअल फ़ी क़ुलूबिना ग़िल्लन लिल्लज़ीना आमनू रब्बना इन्नका रऊफ़ुर रहीम मोजा रब से जेके यहूदी हैं नसारा असा जे आलम इस्लाम जे मतो नजरियो खराब विधियों वेठा हैं
हैं साजिशों करे रहे हैं। रब इन्हनि जे साजिशुनि खे नाकाम बना, आलम इस्लाम में इत्तिहाद कायम फरमा, खुसूसन हरमैन शरीफैन जी हिफाजत फरमा ऐं असांजे मुल्क पाकिस्तान जी हिफाजत फरमा। अंदरूनी बैरूनी मसाइल हरमैन शरीफैन जा हुजनि, पाकिस्तान जा हुजनि, गज़ा फ़लस्तीन जा हुजनि, सब तुंहिंजे हवाले आहिनि। तू असांजी नुसरत ऐं मदद फरमा, तू असांजे मथां रहमत जो फ़ैसिलो फरमा। या इलाहुल आलमीन, जेके नसारा ऐं यहूदी मुंह खोले मथे ॻाल्हाइनि था, रब फिरौन खे बि त तूं ग़रक़ कई, नूह अलैहिस्सलाम खे निजात ॾई, काफ़िरनि खे ग़रक़ कंदड़ बि त तूं ही। मुंहिंजा रब सही बदर में थोड़ा सहाबा किराम बग़ैर सरो सामानी जे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन वठी आया, उन्हनि जी मदद ऐं नुसरत तव्हां फरमाई। मुंहिंजा रब सही ईसा अलैहिस्सलाम जी मदद बि त तव्हां फरमाई। ईअं असांजे आलम इस्लाम जी नुसरत ऐं फतह फरमा, यहूदनि ऐं नसारनि खे तबाह ऐं बर्बाद फरमा, उन्हनि जे पाण में इख्तिलाफ फरमा, उन्हनि जे पेरनि खे तिरकाए छॾ, उन्हनि जे रिज़्क़ खे तंग कर, उन्हनि जे मथां बीमारियुनि जा अज़ाब ला, उन्हनि जे मथां बाहि जो मींहुं वसा, उन्हनि जे मथां पत्थरनि जो मींहुं वसा, पाणी खे हुकुम कर रब, पाणी जो कतरो उन्हनि जे लाइ सैलाब जी सूरत थी वञे। अल्लाह हवा खे हुकुम कर हिकिड़ो झूठो उन्हनि जे लाइ अज़ाब जी सूरत बणिजी करे आद ऐं समूद वांगुरु तबाह फरमा। या इलाहुल आलमीन, असां सभिनी जे मथां रहम फरमाईंदे असांजे आक़िबत बहितर फरमा, असांजा तमाम मसाइल आसान फरमा। मुंहिंजा रब साईं ख़ुसूसन हज़रत मौलाना फज़लुर रहमान साहब दामत बरकातुहुल आलिया जी सेहत कामिल ऐं उन जे रुफ़क़ा जी हिफ़ाज़त भी फरमा ऐं उन्हनि खे सेहत भी अता फरमा। जीअं रब साईं उन्हनि में तो आवाज़ जी बुलंदी ऐं क़ुव्वत अता फरमाई थी, अञा उनखे जिब्रील अमीन सां मदद फरमा। जीअं कुफर जे मथां ग़ालिब बीठा आहिनि, ईअं अञा उन्हनि खे तरक्की अता फरमा। तमाम कारकुन मुसलमाननि जी हिफ़ाज़त फरमा। अल्लाहुम्मा अहसिन आक़िबतना फिल उमूरि कुल्लिहा व अजिरना मिन ख़िज़्यि दुनिया व अज़ाबिल आख़िरह। अल्लाहुम्मा रब्बना आतिना फिद दुनिया हसना व फिल आख़िरति हसना व क़िना अज़ाबन नार। मुंहिंजा रब हे क़ुरान शरीफ़ पढ़ियो सुबह को वठी इन्हनि तिलावतूं कयूं थी, अहिड़ी गर्मी में हे बीठा थी, वेहण जी जाइ बि कोन अथनि। इन्हनि जा सभु जाइज़ मक़सद पूरा फरमा रब, इन्हनि जा सभु जाइज़ मक़सद पूरा फरमा। मुंहिंजा रब साईं इन्हनि जा सभु जाइज़ मक़सद पूरा फरमा। मुंहिंजा रब साईं साईं ज़बीउल्लाह साहब, साईं रुशदुल्लाह साहब, साईं मोहम्मद उस्मान साहब ऐं ॿिया जेके इदारा हलाइनि था हाले शरीफ़ जी निस्बत सां, तमाम हमादिया जा इदारा ऐं गैर निस्बत जेके मुतालिकीन आहिनि, सभिनी खे आबाद फरमा, सभिनी जी मदद फरमा, सभिनी खे दीन जी तबलीग में क़बूल फरमा। जीअं असांजे वॾड़नि खे क़बूल फरमाई, असांखे बि क़बूल फरमा, असांजी औलाद खे बि क़बूल फरमा। अल्लाहुम्मा रब्बि जअलनी मुक़ीम अस्सलाह व मिन ज़ुर्रियती रब्बना व तक़ब्बल दुआ रब्बना इग़फिर ली व लिवालिदैया वलिलमुमिनीन यौम यक़ूमुल हिसाब। सुब्हान रब्बिका रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन व सल्लल्लाहु तआला अला खैर खल्क़िही मुहम्मदिन व आलिहि व सहबिही अजमईन बिरहमतिका या अरहमर राहिमीन। आमीन। ला इलाहा